राम राम जी सारयां नै। तो सुबह सुबह का टाइम है और मैं काढण लाग रही हूँ ऊपर झाड़ू, क्योंकि भाई है ना रफ्फी बहुत घणी उड़ कै आ रही थी, क्योंकि साइड में ना धान धून कटे है ना, तो भाई उनका जो गर्दा उड़ उड़ आवे है ना, बहुत खतरनाक है, न्यू लगा लो कसूती लड़े भी खूब है या रफ्फी ते। ते इनके है ना बाहर यो मैट छूट गया था, मनोज के चली गई थी फिर मैं, तो इस पर बहुत घणा गर्दा चिपक रहा था, जो तूड़ी सी होया करे, रफ्फी कसूती लड़नी होया करे वा, तो इसका चिपक रहा था। पहले तो वो उतारा है, फिर सारी जो छात है वा समरूंगी। कसूती रफ्फी आ रही थी, पायां के लाग लाग के सारे कमरे के भीतर जावे थी, जीने में के, मैंने को बुरा हाल हो रहा था। और भाई फिर म्हारे पे मेरी माँ नाटे थी, मैं कहा, बोली, मत ना समरे, क्योंकि साइड में भाई अपनी भी पराल पड़ी है, बाबा भी भाई काटांगे, भाई कटवाओगे तूड़ी ने। मैं कहा, कोना माँ, फिर घणी हो जाओगी कमरे में, क्योंकि पायां के लाग लाग जावे, हर जीव भी खेले है। ते मैं कहा ना, फिर समर जाएगा। एक बार तो भाई न्यू है झाड़ू लगाए दूंगी मैं, ते आड़े के सारे छात समर दूंगी। और धूल देखो उठण लाग रही है। ते टाइम था 11, 11:30 बजे का टाइम था यो। और डबर भाई टाइम मिले है छात छूत समरण का। तो डोली डालियां पे सारा मैंने को बुरा हाल हो रहा था रफ्फी का जम जम के। इब है नहीं धान कट लेंगे ना, इतना कोना भाई, ये न्यू गर्दा आओगा, कत्ते देख ले चाहे। कसूती भूंडी न्यू रफ्फी सी उड़ती आ, ज्यूकर गेहूं कटा करे ना, जब गेहूं कटा करे, जब आया करे इस टाइप की बारीक बारीक सी, बारीक बारीक सी न्यू आंती रवे है। तो इसने या मोरी है, तो मोरी के ऊपर यो ढक दूँ ना, तो जीव है ना इसने भाई खेलते खेलते कुछ भी गेर दे है, बॉल भी गेर दे है, कपड़ा भी गेर दे है, वे बालक है ज्ञान कोना। तो मैट ने दूंगी घाल मैं साफ सुथरा करके। और यो मूसा रहा था, क्यों खड़ा था ना, तो पक्का सा हो गया था, इसके ऊपर थोड़ा सा पां फेर दिया है, ये भी यो सही हो जाएगा, घाम में पड़ा रहेगा, इसके ऊपर बैठांगे ना बिल्कुल सीधा हो जाएगा फिर यो। और कपड़े धो के सुखा दिए थे, मनोज के तै आए थे ना जब, तो सुबह सुबह भाई धो दिए थे मैंने ये, तो सूख गए थे। मैं कही ना तार लूँगी री, फिर अपने जो है काढ़ांगे, जीव के काढ़ दिए थे, वह धो जाएंगे। मैं कही उसने आकर नवा दूँगी, फिर सवा दूँगी उसने मैं। तो ये पजामे वजामे सारी सूख गई थी। क्यों उस दिन आई, उस दिन भाई मैं वो कपड़े धो कर ना लाई ना, तो रोज़ धो लिया करती उड़े भी मैं। उस दिन धो कर ना लाई, क्यों फिर सूख कर ना आए, फिर आ लेगा, फिर उल्टी उसी स्मेल सी हो जावे। घरां गई थी ना, जब भाई तगाजे तगाजे में काढ़ण कुटण में सारी चीज तहस नहस हो रही है। और यो देखो, तय भी ने जचाऊंगी सारा ने, न्यू बस तगाजे में धर धुर कर फिर चली गई थी। पूरी अलमारी सेट करनी पड़ेगी भाई। तई अलमारी ने जचाऊंगी, बहुत बुरा हाल हो रहा था। न्यू लगा लो भाई, घरां गई थी जब भी तगाजे में न्यू होए जा है, आवल तावल सी में भाई, यो लत्ता को पहरना है, नहीं पहरना, यो धरूं कि नहीं धरूं, न्यू रोवे है भाई। घरां जान का लगे चाहो है, तै उसमें न्यू रोवे है, अक भाई कुण सा लेके जाऊँ, कुण सा सूट पहर के जाऊँ, यो आओगा, यो नहीं आओगा, न्यू ही रोवे है। फिर मैं तो न्यू ही छोड़ जा रहा हूँ, मैं कहा के संगवाऊंगी फिर अपने ने सुथरे ढाला। तो ये बहुत बुरा हाल हो रहा था, क्यों फिर मनोज के चली गई थी, कोने संगवाई है ना गई थी। और फिर जो नए सूट लेकर आई थी, वे भी न्यू के न्यू धरे थे। तो वीडियो बनाकर फिर इसका मैं ही धर दिए थे मैंने, मखा पाछा ही देखूंगी इनने मैं। तो आज मखा जो नए नए सूट है ना, उनने मैं सब तो ऊपरली रैक में धरा करूँ, जो सब तो ऊपर है जीव के बिन डब्बा के मैं धरा करूँ। तो न्यू है नए एकदम भी न्यू पा जाके तो बाहर भीतर जान के इसमें धरा करूँ। और न्यू 10-12 सूट राख्या करूँ। और जो नीचे है ये रैक दिखण लाग रहा है ना, जो ऊपर है इन ते नीचे जो खाने हैं, दो हैं साइड में, लॉकर के एक साइड में है और एक लॉकर के ऊपर। आड़े मैं धरा करूँ जो रोज पहरा करे ना वो। और इनमें देखण लाग थे डब्बा में भाई के, बेशक कितना याद करके धर लो, फिर भी भूल जावे हैं। ते या जीव की ड्रेस थी, धो धा के धर दी थी, ओली करके सुखा रखी थी, इसने सोली कर कर फिर पन्नी में घाल के धर दूंगी इसने मैं। तो या लेकर आई थी एक ड्रेस मैं बस, और फालतू चीज़ बिल्कुल भी नहीं लेकर आई थी इसकी मैं। तो इन्हें सोली करके फिर पन्नी में घाल के धर दूंगी। ये फिर कित और कित आना जाना होगा भाई, फिर परा लेंगे काढ़ के, नहीं तो गाबा बहुत घणा है, संगवाया नहीं जा रहा है। कड़े तो धरता हांडे फिर गाबे ने, सांस नहीं आंदा घर में, जित देखे उड़े गाबा पड़ा है। तो इन्नै पन्नी पुनिया में घाल के धर दिया करो। पन्निया में न्यू घाल के धर दे ना, फिर गर्दा ना लागे। बालक के भी न्यू धरा करूँ मैं, अपने भी न्यू धरा करूँ, डब्बा में घाल घाल के और पैक करके धर दे अपने इन्नै। तो इनमें इनसे की ड्रेस है, इन्नै भी मैं ऊपरले खाने में धरा करूँ, ऊपर नीचे सुथरी ढाल सेट हो जाए। फिर जावे ना जब चप चप आ जावे, ये न्यू कोना ले भाई टोणी पड़े। ते ये है आड़े इस लॉकर के ऊपर और साइड में मैं धरा करूँ, जो रोज लत्ते नहीं पहरा करें भाई अपने डेली यूज़ के, वो इब जो घर ते ले आई थी ना, उनके भी भाई पन्निया में न्यू के न्यू काढूं कोनी गी, उनकी पन्निया न्यू के न्यू भीतर घुसा के ने और उनने भी ऊपर लगा दूंगी फिर मैं रैक में। और भाई किते आणा जाणा होगा जब अपने ठाकर पहर लेवेंगे। बाहर भीतर भाई गाम घूम में भाई किते भाई जाणा हो, ते आड़े ते ठाकर लपदे पहर लेवे भाई अपने। और पन्नी में न्यू है न्यू की न्यू प्रेस हुई रहे, तै भी खराब ना हो, ऊं तो भाई बिखर जा, सूट का हाथ लाग जा जब भी। और प्रेस करण का घणा टंटा रहे है, 10-12 सूट कट्ठे हो लेन जब तो बस महाभारत हो जा प्रेस करणा। और या कुर्ती लाई थी हमने, आज तक नहीं पहरी। इसके ऊपर या पजामी भी है और सेम सलवार भी है, तो इसके ऊपर चुन्नी मैच करके ना और फिर रख दूंगी मैं। तो रेड कलर की बहुत घणी पड़ी थी, तो रेड और ब्लू के कॉम्बिनेशन में थी, या धर दी, मैं कहा चाल जाओगी इस पे, कदे भाई इसका भी नंबर आओगा पहरण का। तो इसने भी पॉलीथिन में घाल के धर दूंगी, कदे मूड होगा जब भाई पहर लेवांगे अपने ने। और यो पीला सूट है ना, यो तो बहुत घणे दिन का है। जब मेरे बड्डे भाई की छोटी छोरी हुई थी ना, जब लेकर आई थी मैं, यो हंग्या मारे मैंने 2-3 बार पहरा होगा, हंग्या मारे किते आण जाण में। चुन्नी बहुत बढ़िया है इसकी, हैवी। वो तो इसकी दूसरी चुन्नी थी या किसी और सूट की चुन्नी है, इस पर सही मैच हो रही है। मैं या ओढ़ा करूँ इसके ऊपर, सुथरी लागे है, या वो है वो किसी और सूट की चुन्नी। तो भाई चुन्नी है न्यू फेंक्या ना करूँ मैं, जो बढ़िया बढ़िया हो ना उन्हें धर लिया करूँ, केरा प्लेन सूट पे भी काम आ जाया करें। और यो सूट दिया था मेरी माँ ने होली के सीधे पे, यो भी मैंने दो ही बार पहरा है। तो इसकी सलवार के जो पाँचे हैं ना, उनके ऊपर फूल है, पंजाबी सा सूट है यो। तो इन्हें सारा इन तय कर कर घाल घुल कर धर दूंगी। कदे भाई टाइम लगेगा जब कलेक्शन दिखाऊंगी मेरे सूटां का, किसे किसे हैं, अगर भाई किस ढाल के सूट मैं रखा करूँ, तकरीबन सिंपल पाऊंगे। वो दिखाऊंगी सूटां की कलेक्शन, भाई मेरे किसे किसे सूट है मेरे पास। ते जियो सोण लाग रही है, वो उठी नहीं है। ते मैं इतना फटाफट इसने जचा दूँ हूँ, अरे उठ गई ना, फिर नहीं करन देगी किमे भी। अरे इसे थैले में फेंक्या ना करो, इनमें ना सूट साट घालना तो गर्दा बड़े काम आ जाए, बड़े कहीं ड्रेस घाल दे तो काम आ जाया करे ये। तो भाई मैं इन्हें कभी नहीं फेंका करती। अब इसकी यार नहीं क्या बार बार लग रहा, प्लास्टिक की है या डल के जा रहा है, लेकिन भाई बार बार लग रहा है। यो सूट तो मेरा घणा पुराना है, यूं लगा लो 3 या 4 साल, हाँ 3 साल पुराना है शायद यो सूट। ते अभी मैं ना ऊपर ठाकर जचा दूंगी मैं। तो भाई यो जचा दिया है, सारे सूट आ गए हैं। कदे टाइम लगेगा ना जब भाई दिखाऊंगी सूटा का कलेक्शन के हैं। और मैं है ना इन पॉलीथिन ने फेंक्या नहीं करूँ, इनने चैन वाली हुआ जी इसी भी हो है, जो गर्दा गुर्दा ना बड़े इनमें। और ये डब्बे हैं, इनमें भाई जीव के कपड़े रखा करूँ। और आड़े भाई जो डेली यूज़ के पहरण के ना वह सूट। और ये दो लाइन स्पेशल है, जराब उड़ै लगा दी है। ये भाई जो छोटी मोटी चीज़ हमन टाइम पर पा जाओ, श्यामी दिख जाओ। और मास्क है, ये भी उरे टांग दिए। और आड़े भाई चुंदड़ियाँ इतना लगा दिया करूँ मैं। यहाँ पे जीव की सॉक्स लगा दूँगी बाद में जब सूख जाऊँगी। और ये काम की चीज़ें इनर विनर है इनमें, ये भी उरे रखा करूँ मैं। तो सेट हो गया आड़े का। तो ये जो नीचे की है ना अलमारी, उसने और करूँगी। नीचे का कबाड़ा फैला पड़ा है आड़े का, ये भी इसने और करूँगी। और फिर यो सामान है, यो जचा दूँगी इसमें। तो यो खाना भी जचा दिया है, आड़े लगा दी है पैंट शर्ट, और ये शाल, और वह जो पैंट शर्ट थी वह ये है चुन्नी एक्स्ट्रा मेरी, जो मतलब पहले जो सूट थे ना उनकी सुथरी सुथरी चुन्नी है। जो के जूते धर दिए हैं, एक जोड़े मैं ये लेकर आई थी, सुथरे लागे मन्ने। ते ये धर दिए हैं। और सारी चीज़ मतलब न्यू रखा करूँ, ठिकाना पा जावे। ये जूती, ये चप्पल, तो जूती दो जोड़ी हैं, एक तो यो डिज़ाइन है। तकरीबन जूती पहरा करूँ, चप्पल वप्पल तो भाई न्यू है घाट पाऊंगी। और एक डिज़ाइन यो है, तो ये पहरनी घाल रखी है, ये भी पहरनी घाल लेनी है। ये अड़ै चप्पल धर रखी है। और इसमें है कोई चुन्नी चान्नी है पुरानी, तो इन्हें कदे डगाऊंगी गाबे गुबे में। तो ये भाई आ गई थी मैं बाहर सामान वामान जचा के, और कपड़े धो रखे थे, जूते थे जीव के मैल के हो रहे थे, क्योंकि बालक है भाई, बाहर भीतर हांडे जाओ, हर गाला में गोबर पड़ा रहा है, न्यू पां मारती हांडे जावा है। छोटा बालक बेरा ना पटा, अड़ै जराब सुखा रखी है, ये कचरी थी, तो ये सील सी रही थी। तो मैं कहा, माँ इनकी चटनी न्यू ना बने, क्योंकि कुंडी में फिर कुटी कोना जावे, और मिक्सी में पीस देवे तो फिर न्यू कोना, उसका स्वाद नहीं आंदा। हमने तो भाई किसी ये बना के दे दे, स्वाद लागे कचरी की, बाजरे की रोटी के और भी स्वाद लागे। तब इन्हें गेर दूंगी मैं छात पे, क्यों परात में तो कई बार में सूखेंगी, और छात पे एक एक न्यू की न्यू खिल जाओगी। देखो कीड़े से भी हो रहे हैं इनमें, तो मैं कहा ध्यान तै भी सफाई सी करके और फिर इन्हें झड़का झड़का सी घाल दूंगी, थोड़ी थोड़ी हला हला के, छन छन करके बोलेंगी, जब एक नंबर की सूख जाएंगी, फिर एंडी चटनी बनेगी फिर इनकी। और इतने ये सूख लेंगी, इनका दो दिन घाम लाऊंगी। और नीचे देखूँ थी, मैं कहा मेरी माँ भरण लाग रही थी पानी, नलके आ रहे थे, तो इतना तो कर ले है, न्यू है, नलकी नुलकी ठा कर न भाई उसमें लगा दे, ज़्यादातर काम तो करती नहीं। और जियांशी है, वा सोण लाग रही थी, मेरा सारा काम हो गया था, कपड़े उपड़े धोण का भी और अपने अलमारी जचाण का है वो भी। तो या सोण लाग रही अपना आराम तै। सोमती देख कितनी प्यारी लागण लाग रही, उठते ही वे उदमस फेर तारनी शुरू कर दे हैं या। तब ये वीडियो पसंद आओ तो लाइक करियो, चैनल ने सब्सक्राइब करके जरूर जाया करो। और वीडियो देखण खातर बहुत बहुत धन्यवाद भाई।